झी फुक्क त्वाःखलः दाजुकिजापिसं छेँखाँ 1000, अप्वः मखु। मखु ला, न्हाचः चाहिँ 50,000 वडा अध्यक्ष जुपिसं बियादी माल धकाः धइबलय् छाय् 50,000 जक धयागु दाइ, 5 लाख धा धकाः थन जितः ब्वः बियादिल। मखु ला, छाय् मधयागु 5 लाख? खः, क्षमता दुसा 5 लाख नं ज्यू। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। विद्यासुन्दर शाक्यज्यू नापं थन झायादीपिं यक्व वडा अध्यक्षपिं झायादीगु खः, सकलें लिहां झाये धुंकूगु ला। वया अवस्था जुल झीगु। अले निवर्तमान नायःजु राजभाइ, अथे थें तुं झी केन्द्रीय समितिया सम्पूर्ण पदाधिकारी, दुजः पासापिं, अले विभिन्न वडाया वडा नायःजुपिं, वडा सदस्यज्यूपिं, अले हनेबहःपिं झी विभिन्न लागां झायादीपिं नायः, कजि, गुरु, कटाङ्गुली, अले संरक्षक दाजुपिं नापं हनेबहःपिं कका काकी, अले तःकेहेँपिं, अले केहेँ किजापिं सकसित थ्व केन्द्रीय समितिपाखें यक्व यक्व छिकपिन्त अभिवादन यानाच्वना। थौं तःजिगु छगू ज्याझ्वः याये दयाः जिपिं साप लय्ताः वः। विगत भाद्र 26 गते जिमिसं पदभार ग्रहण यानागु जुल। थौं करिब करिब 12 ला वने धुंकल। 12 ला आः वनाच्वन धायेमाल। व हे प्रसंगय् झी महागुथि वर्तमान कार्य समितिं चाहिँ थ्व अप्वः यानाः छेँ सम्पन्न यायेगुलिइ झीसं ई फ्यानागु जुल। न्हाचः विकास कोषयाम्ह मित्रं नं धयादी धुंकल कि छुं नं ज्या यायेत थाय् मन्त कि तसकं हे थाकु। झीगु महागुथि नं 30 दँ न्ह्यः नं निसें थाय् मदयाः एकदमै थाकुया च्वंगु अवस्थाय् झीसं न्हाचः नं यक्व खँ वये धुंकल। झी पूर्व मेयर विद्यासुन्दर शाक्यज्यू विशेष कुतलं झीसं थ्व छेँ धस्वाके फत। उकी नं नक्सा अनुसारं यक्व हे झीत चाहिँ मिले मजूगु मिले याये माःगु र चाहिँ ठेकदारयात समन्वय याये माःगु, अले विभिन्न थन चाहिँ व स्वये माःगु, याये माःगुलिं झी अप्वः यानाः चाहिँ छेँ निर्माणय् लगे जुयागु जूगुलिं झी सकसियां चाहे जूथें चाहिँ झीसं थ्व सामाजिक कार्यया ज्याझ्वः बी मफु अवश्य नं खत। उकी दुने नं आः सम्पन्न जुइ धुंकूगु हे झ्वलय् झीसं विशेष यानाः चाहिँ ज्यापु महागुथि नं छु याइ र, छु याये माःगु र, आः भविष्यय् छु यायेगु योजना दुसा धकाः न्हाचः खँ जूगुलिं झीसं व ज्यापु महागुथिया व सामाजिक क्रियाकलाप यायेगु ज्याझ्वःत 17गू ज्याझ्वः झीसं घोषणा नं याये धुंकूगु जुल। उकी विभिन्न सदस्यपिं संयोजक जुयाः व न्ह्याना नं च्वंगु अवस्था दु। अले स्वम्ह झी न्वकूपिं स्वंगू हे विभागय् नं क्रियाशील जुयाच्वनादीगु दु। आः स्वम्ह सचिव दु, छम्ह महासचिव दु। फुक्क फुक्क थःथःगु चाहिँ डिभिजनय् आः लगे जुयाच्वनादी धुंकूगु दु। अय्जूगुलिं संगठन विस्तार यायेगु झ्वलय्, अले थीथी चाहिँ थ्व स्वास्थ्य, शिक्षा, कानुन, राजनीति, थ्व फुक्क फुक्क क्षेत्रय् नं झीसं चाहिँ विकास यानावनेगु धयागु कथं 17गू डिभिजन झीसं घोषणा यानागु जुल। थ्व ज्या आः सुरु जुइ धुंकूगु जुल। थ्व हे सन्दर्भय् झीसं आः गृह चाहिँ प्रवेश यायेगु चाहिँ सन्दर्भय् चाहिँ थ्व खलु पुजा यक्व हे न्ह्यः यायेमाःगु, झी लुखा तइबलय् यायेमाःगु पुजा खः थ्व मान्यता कथं, तर विभिन्न कारणं याये मफु जुयाः लिकुनाच्वंगु जुल। थ्व झीसं थौं थ्व मुहूर्त छगू चूलाकाः झी चाहिँ उपमेयरज्यूपाखें ताःचा नं कायेगु, अले झी गृह प्रवेशयागु छगू चाहिँ खलु पुजा नं यायेगु धयागु सल्लाह कथं हे थौं थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। झीसं गुलि लागायात कय्‌चिया फत मफत व ला थःगु थासय् जुल। झी चाहिँ सन्तुष्ट हे जू थें च्वं, छाय्‌धाःसा झी फुक्क फुक्क लागायापिं, दाजुकिजापिं, तःकेहेँपिं थौं चाहिँ नापलाये खन, वय्‌कःपिनिगु सुभाय् नं काये खन, मनयागु खँ नं तये खन। अय्‌जूगुलिं चाहिँ छिकपिनिगु यक्व यक्व खँत थन चाहिँ लिपिबद्ध रूपं नं च्वयाच्वंगु जुल। च्वकातयागु दु जिं। अले चाहिँ झी यक्व खँ न्यनेकने नं याये धुन। अय्‌जूगुलिं न्हाचः विशेष तयाः चाहिँ थ्व जाग्गा रिन्यूया जक खँ यक्व वये धुंकूगु कारणं यानाः जिं उके भतिचा जक खँ दुहां वनाः थ्व जिगु न्वचु क्वचाय्‌केगु बिचाः दु। अय्‌जुयाः न्हाचः 83म्ह मचाराजा जिं खँ तयादीगु एकदमै पाय्‌छि खः। झीसं सोचे नं यानाच्वनागु खः। दुने बोर्डय् च्वइ नं तयागु दु कि हनेबहःपिं वडा अध्यक्ष ज्यूपिं नाप छकः अलग छुट्टै बैठक च्वनेगु धकाः झीसं ताःई न्ह्यःनंनिसें हे कुतः यानाच्वनागु खत। अय्‌सां नं चाहिँ आः फुक्कं वडा अध्यक्ष ज्यूपिनिगु समयया अभावं यानाः गबलें सुनां मलाः धाल, गबलें सुनां मलाः धाल जुयाः चाहिँ झीसं अध्यक्ष ज्यूपिनिगु मुँज्या तये फइच्वंगु अवस्था मरु। थन दुने बोर्डय् च्वयातयागु दु जिं, छिकपिं आः दुहां झाःसां बोर्डय् च्वयातयागु खनी। अय्‌जूगुलिं निकटय् चाहिँ झीसं वय्‌कःपिं नाप क्वातुक सल्लाह यानाः हे, सुनिताजीं नं धयाच्वनादीगु दु, झी छकः च्वने, झी छकः च्वने धकाः धयाच्वनादीगु दु। उकथं नं झीसं थ्व रिन्यू चाहिँ गय् यानाः ऋणमुक्त यायेगु धयागु छगू पक्षय् खँ ल्हायेगु खःसा, मेगु पक्षय् धयागु आः चाहिँ थन पञ्चनारायणजी नं दी, फुक्क लागाइपिं नायःपिं नं दी, अले चाहिँ आः थीथी चाहिँ नायः कजि गुरुपिं नं दी। थ्व हे अवस्थाय् जिं छगू जक खँ छिकपिं नाप इनाप याना, व छु ले धकाः धाःसा न्हाचः धयादीगु थें तुं, अले नगरया छेँ दनेमाःगु दु, झी थीथी लागाया छेँ दनेमाःगु दु, झी पालंपाः योजना दय्‌काः न्ह्याः वनेनु। जिं थौंकन्हय् नं धयागु खः पञ्चनारायणजीत। मखु ला, आः थन चाहिँ छगू स्टेप, छगू छपलाः न्ह्यःने केन्द्रीय भवन लानाच्वंगु कारणं यानाः पहिला केन्द्रीय भवनयात पूवंकाः वया ऋणमुक्त यायेनु। अले हानं झी नगरय् चाहिँ क्रियाशील जुइनु। थथे पालंपाः, पालंपाः यानाः चाहिँ झीसं फुक्क लागाय् छेँ विकास याना वनेगु ज्या याना वने दत धकाः धाःसा झीत यक्व हे सुलभ जुइ। अले आः उखें सालेगु, उखें तनका यायेगु, उखें त्वःतेगु, उखें सालेगु जुल कि झी फुक्कसित हे समस्या जुइ। अय्‌जूगुलिं चाहिँ निकटय् जिं थुलि चाहिँ नगरया नायःयात नं अनुरोध याना, झी फुक्क नायःपिन्त नं अनुरोध याना, अले झी वडा अध्यक्ष ज्यूपिन्त नं अनुरोध याना। आः झीगु थ्व कार्य समितिया छगू तातुना धकाः धयागु थ्व हे साल 81 सालय् थ्व ध्यबा, थ्व ऋण मुक्त जुइगु। व सिलसिलाय् चाहिँ जिं छगू हे जक अनुरोध छु याये ले धकाः धाःसा, झी फुक्क त्वाःखलः दाजुकिजापिन्सं छेँखां 1000, अप्वः मखु, मखु ला, न्हाचः चाहिँ 50,000 वडा अध्यक्ष ज्यूपिन्सं बियादी माल धकाः धइबलय् छाय् 50,000 जक धयागु दाइ, 5 लाख धा धकाः थन जितः ब्वः बियादिल। मखु ला, छाय् मधयागु 5 लाख? खः, क्षमता दुसा 5 लाख नं ज्यू। तर जिगु सोचाइ कथं छु ले धकाः धाल धाःसा, झी धुरिं चाहिँ 1000 दां बिल धकाः धाल धाःसा 60 लाख मखु, करोडौं हे याइ मखु जिगु हिसाब। छाय् धाःसा छगू त्वालय् जि न्यतमि, जिगु त्वालय् 132 जना खलः दु। 132 जना खलः नं आः थ्व नासः पुजाया आः दिं न्ह्यःने वइच्वंगु दु। जिं नायःजुपिन्त प्रस्ताव नं याये धुन कि नासः पुजा खुन्हु खलः नं 1000 दां ज्यापु महागुथि केन्द्रीय भवनया निंतिं ग्वाहालि यायेगु धकाः हे न्हापा सूचं जारी यानाः नासः पुजा खुन्हु दिनय् खलः नं 1000 म्हयेगु। मफुपिं दाजुकिजापिन्त दुःख मबी, तर फुपिन्के कयाः एकमुष्ट रकम चाहिँ त्वालं थ्व महागुथित ग्वाहालि यानादीत जिं जिमि हनेबहःपिं नायःपिन्त, गुरुपिन्त, खलःपिन्त इनाप यानागु दु। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व 81 सालया दुने थ्व ऋणमुक्त यायेगु निंतिं नं थ्व छगू नं उपाय जुइ फु। अय्‌जुयाः सम्पूर्ण छिकपिं त्वाःखलः, नायः, कजि, गुरुपिन्सं बियादी धुंकूपिन्त कर मदु। छाय् पटक पटक बियाच्वनेगु धइगु थौंकन्हय् इलय् अःपु मजू। बिया मद्यूनिपिन्सं छकः मन क्वसाय्‌काः थ्व जिं धयागु खँय् चाहिँ ग्वाहालि यानादीत नं इनाप यासें छिकपिनि व्यक्तिगत चाहिँ ग्वाहालि सुं यानादीगु खःसा थन नां च्वकादिसँ। अले चाहिँ आः थौं थथे यानाः चाहिँ जिं थबलय् थथे याये फु, वा थबलय् ब्यू वये, वा थबलय् थथे याये धकाः छिकपिन्सं चाहिँ थःगु मनया खँ नं तयादीत इनाप याना। अले थ्व फुक्क झीसं विवरण चाहिँ थन पेश यानातयागु हे जुल। थ्व खँ ला जिं हानं दोहोरे यानाच्वने म्वाः थें च्वं। अले थ्व हानं हानं चाहिँ आः थ्व जब चाहिँ ऋणमुक्त जुइगु अवस्था जुइ धुंकल कि झीगु छगू तःधंगु हानं चाहिँ योजना दनि, शिलापत्र तयेगु, ज्यापु स्तम्भ दय्‌केगु, अले व झ्वलय् चाहिँ झी हानं चाहिँ थन यक्व योगदान यानादीपिं पासापिन्त झीसं प्रशंसा पत्र, अय् चाहिँ पत्र बीगु झीगु योजना दनि। अय्‌जूगुलिं थुकिया तःजिगु योजना निकटय् याकनं याये फइ र याये धइगु आँट याना। छिकपिनिगु सकसिगुं ग्वाहालिगु आवश्यक दु, सुझावया आवश्यक दु। थौं यक्व यक्व जिमिगु लागि चाहिँ मार्गनिर्देशनया छिकपिन्सं चाहिँ थःथःगु मन्तव्य खँ तयादिल। उइत फुक्क खँ कःघानाः सकेसम्म फुक्कसिगु मनया खँ पूवंके फय्‌क जिमिसं ज्या याये धइगु प्रतिबद्धता सहित थौंया थ्व चाहिँ सभाय् छिकपिं चाहिँ थःगु अमूल्य समय बियाः थौं न्हिच्छि च्वनादिल। न्हिच्छि महागुथिप्रति चाहिँ आस्था क्यनादिल। उकिया निंतिं चाहिँ हानं छकः चाहिँ ज्यापु महागुथि केन्द्रीय समितिपाखें यक्व यक्व आभार व्यक्त यासें, जिमिगु ब्वनाय् हानं छिकपिं लिपा लिपा नं थथे झायाः ग्वाहालि यानादी धइगु भलसा कासें थौंया थ्व सभा थन हे क्वचाय्‌कूगु जुल। सुभाय्।